अदेन लासी वोन गिरे सियुन सियुन 10 बटन दंडोस मुजरा। अनि मावोर लाड़ी गोड़ीतोर प्रेमतोर पेन बक्ताल नाटुन ताकु सीवाल, नाटुन सलाह सूचनल सीवाल मावोर पटेल भगवतराव काकन गिरे दंडोस मुजरा कीसेक। दाने मावोर कोसु पटेल गुड़तल मामाल मावोर कुमरा जनार्दन मामाल नेंड मोमोट साधु संघनगा बद आरती गिरिन कमतेर जनार्दन इंजेक इंतम। जनार्दन म्हणजे समदिरकुन जनतातुन पीसीकुन जनतातुन माने मायवाल, जनतातुन सूड़वाल वालेये जनार्दन। चलते वेरोंडे बोरो दूसरोर महाराजना पोरोल इरतेरा, मावा पोरोल आयो इंजेक मा समाज इंदर। बती जनताये जनार्दन आतल पोरोडोर नेंडु मीगा यूथ नगा मंतोर अदेन लासी कोसु पटेल गुड़तगा अनि वोर गुप्त चित्र मायनल आंदुर। वोरु महादेवनगा गिर मंतोर गुप्त चित्राल। म्हणजे बगाटंगा चित्रांग कीसिकुन पेपर तगा लावी कीवाल, रिकॉर्डिंग कीवाल। बचरो भाग्य मावा नेंड वातोर मनाटे। अदेन लासी वोन गिरे दंडोस मुजरा कीसेक मावा परिवार तगा मावोर कटोड़ा मायनाल नेंड मावा मंचनगा वातोर रमेश वोन गिरे दंडोस कीसेक। अनि नमटु पटेल काकाल नन्ना इन सलाह सूचनालक उंदी नेटी नमटु चुडुक चुडुक कामनगा अले बापू इंजेक इन वेहतेके महगा कामक निबी किये मावोर दाम काकन गिर दंडोस मुजरा कीसेक। अनि दाने मावोर नाटुन रोपो मंची व्यक्ति अनि यूथ नगा गिर सलाहदाराल सलाह सूचनाल सीवाल मावोर भीमराव, सोयाम भीमराव बाटोन गिरे दंडोस मुजरा कीसेक। अनि मावोर गोकुड़ तगा मूरा मेहवाल इंजेक उर तोत्तले वोन गाय किंतेर। ते कृष्णन मोड़ी मनवल वाले बोज्जी मामन गिरे, बोज्जी मामन गिर दंडोस कीसेक। दाने महगा सलाह सूचनाल कीवल वाले महगा चुडूस मायनल बती ओना कांदन राजाल आंदुर। म्हणजे 44.25 नाकनोर आतोर पदवी तगा नेंड माक चुडुरे बती, नेंड माकुन चोकोटने मिरी कीसी बहन कीकट इंजेक वोयवल वाले मावोर मानिक रावुन गिरे दंडोस कीसेके दाने महगा मावोर मोतीराम पेपी असके माकुन गुरु जंगुबाईना रीति विचार वेहतेर ओनोर मरी नेंड मावा बवे कामकुन गिर चुडुक चुडुक निबी कीसेक वोयवाल नागोरावुन गिरे। अनि पांडु गुड़तल वातेर पालुंडी, इदु कोस पटेल गुड़तल अनि बेरेंकी पालुंडी गुड़तल उंडे वासी सोत्तेर उंडे नार नाटनूर मावुर बाई बुजुर्ग वेडिल पंडित कांडीर पेकी अनि बाईक सेलड़ तका समदिरकुने नेटा दिवसुन जंगुबाईन हिंदकु मीक समदिरके अलम कलम तालीम तगसीम कुर्नास मुजरा दंडोस मुजरा कीसेके नन्ना इव रंड गोष्टी वेहवडा मीकुन मुन्ने सरी वेहका। कि नेंडो इद चुडूसा कार्यक्रम महगा 2018 तल शुरू कीतेर कि इदेन रोपो इद बारी नेंडु शुरू कीतेर। इद मा कोया विचार वायना इंजेके नमटु पटेल काकाल हिन पेद्दाल यूथ वालिरकुनु सलाह सूचना बारी सीतम इत्तेके कोन्नी 31st इंजेके कोन्नी नहकनगा कींतेर। इनके कोन्नी सेल्कनगा गिरे इर्तेर की 31st इंजिकुन डीजे लावी कीसिकुन अगा उंजी तिंजिकुन, सपा येंचे कूड़सेके वेले परेशान आसेक मंतेर। तान रोपो मरट उंदी बदे कार्य कींतड़, बदे सुबु, बदे राय पास कींतड़, बदे पेन पुराड़ कींतड़, बदे रीति विचार कींतड़, तगट उंदी विचारता गोष्टी माकुन मुन्ने काम वायना, आतल कियना बती, इदु डीजे तगा येंदवाल, डीजे तगा कूड़वाल, अनि बेरेंकी डेमसता पाटांग, अनि बेरेंकी बवयोय येंदवालिक पाटानगा, वेले वेले जोशने येंचेके, इदु वावदता मावा कोरेंग परिवार तगा गिरे, नेंड सेल्कनगा सीतेर की, कांडीर पेकिक वेलो मायनलिर कूड़सी कूड़सी येंचेके इतलु, सेलदगा मावा परिवार तगा वावदत रोपो वाता, बंटी सेले बंटी तेरे, इदु तेन रोपो मीकुन फायदा बतल आता इंजेक इन पूसी कीका। ते हीनु ईता सूड़सिकुन तेन रोपो मावुरु चोक्कोट मतुर कांडिरकुन मा कड़कुन मुन्नेने खराब आसी सोंजेक मने गिरे ईतल विचारते खराब आसी सोडियंतेर। इद मात्रम मनवा तेन नमोट ऊर चोकोट कींतेर मस्ती येंदंतेर इंजेक नमोट वेडिल गिर सूड़ माड़, कांडिर गिर सूड़ माड़, पेकी गिर सूड़ माड़, बाई गिर सूड़ माड़, आने सूड़सेक सूड़सेक बोदे बोने खुशी वातेक येंदले गिर बिगड़े माई माड़। इद चोकोट नसेल, इदेन बहान कीकट, बद विचारते बहान ताकसकट, इंजेके ईतल उंदी यूथ नगने सलाह सूचना कीसिकुन, इन यूथुन, इद यूथुन मुन्ने वोसेके, जो मावा पेंदा भक्ति गिर आयना, मावा गोंडी धर्मता कोया वंशना रीति विचारते तुंगवल ईतल कीकट इंजेके इद बेरेंकी ईतल उंदी मावा निर्णय आता। ते इद 2018 तल इनके 10-10 रुपयांगे मीरी कीसेक सोनेके तेन रोपो उंदी बेनिफिट बतल आसेक मंता इत्तेके उंदी ते पेंदगा 10 रुपया ओसी सींतोर इंजेके पेंदा दर्शन आसेक मंता। बोरे गिरे सनवर सनवर काल कराट रेते काल करवेके दानुर। सेलेते रोन रोने नेंड भगवंतल मारुति रायल नंगन वेहतेर की उंदी पेटी गिर ताकुसीतम इंजे। मंजे पेन आसी रोन वायना की मरट आसी पेनदगा दायना? पेन अचर चुडुर मंता बताल? सेले, पेन डगुर आंदु। पेनदुन मरट मर्यादा सीकाट। पेनदा पेटी पीसीकुन रोन रोन सोत्तेके पेने चुडुर दिसंता की, पेनदगा मरट चुडुर आसी दाकाट। बसकेते चुडुर आंतट असके पेन माकुन आशीर्वाद सींता इंजेके अदेन गिरे अनि मला बेरेंकी इद कीसीकुन इनके बेरेंकी पेनदगा वरोर मावोर यूथ नोर वाले मायनल अगा सनवरतुन नेटी दिवेनीरु सींतोर, नारेल वहंतोर, ओर अगा मंदंतोर। सोयम बारात इंजेके। ओन सनवरतुन नेटी सोंजिकुन 10 रुपयांग अगा सींतेर, दर्शन कींतोर, सींतोर। उंदिते कांडी संस्कार करिसेक मंतोर की पेंदा दर्शन आसेक मंता। पैसांते वासेक मंतने, बगुत्ते गिर वायवलिक मंता, तग्गुत्तेके पेंदा दर्शन आंता। इद रूपमने इदेनगा गिर उंदी माकुन फायदा आसेक मंता। रोतगा रोपो ओरोर कांडी बेरेंकी बदे गिर पेंदगा नालुंग रोजकुन, आठ रोजुन, रोजी रोजी दर्शन कीसेक दानोरते ओनगा वाइट विचार, वाइट बुद्धि, बदे चेडु गुणाल्क मननोंतेरे, ओर चेडु गुणाल्कुन सोनवाकने, अद करल आंदु, इद लबड़ आंदु इंजेक जाने मायन लासी ओनगा ईतल उंदी शक्ति उत्पन्न आंता। इद शक्ति करल करले महगा यूथ नगा अद उत्पन्न आता, इनके ताकसेक मंता। तिव कोतन मलावु 8 रोजुन मीरी कीता वाले, हीन 1 तारीख, महीनातुन 1 तारीख वांता। ते 1 तारीख नगा बतल कीवल मंता। 1 तारीखुन बचों कोतंग आता, बहन आता, बहन सेले। अगटोर कांडी नेंड 1 तारीखुन नेटी समदिर यूथ वाले 170 जन मंतेर इंजेक नंग इत्तेर की अचवीरते मनंतेर। की बाबा आंदु बतल सेले, रोजित महीनातुन महीना कचरा सीसेक दायना, बारी ते कचरा डाउट मनंता, कचरा मजे बतल इत्तेके प्रति वरोन डाउट मनंता की कोतां बचोंग आता, इव कोतां बेक दांता, बहन दांता, इन डाउट वायवाकने 1 तारीख, महीनातुन 1 तारीखुन मीरे मासूर वड़कंते। तिगे उंदी यूनिटी बतल कीतेर इत्तेके प्रति वरो रोतोर कांडी अगा वायना, अगा यूथ नगा मंतोर ओर वायना, बोने एड़की मंता ते ओन एड़की मंता इंजेके वरोन वेहना। सेलते दूसरो नाटे बगन सोत्तोर अंटित यम्मा की इंजेक इत्तेके ओन गिरे वेहना। वेहतेके मात्रम ओन 100 रुपया डांडी येतवल सेले, सेलेक सोत्तेके 100 रुपया ओन गिरे अगा सेइवल, 100 रुपया गिरे अगा जमा मनंता। इहिन इदुंदी यूथुनु मरटु उंदी एकता तेरन लासी 100 रुपयाना ईतल गिरे कीसेक मंतेर। इद गिर बाई असली मंता इंजेके माकुन पूसी कीतेर, ते चोकोड़ मंता, इहिन कीमट इंजेक इत्तो। तान पेजे बतल आता की कोन्नी कार्यक्रम मंता, इनके मंदिर तांगिर विषयालकु वेहतेर की, मंदिर तुन गुरिंची मंतंगा मंदिर ता, जो मंदिर तुने बाव गिर कार्यक्रम कीवाल। इद यूथ मंता, यूथ ना कोता, इव हीने मनना। इव कोतान बतल कीसेक मंतेर इत्तेके, सड़लगा बोने दुख वांता, ओनगा कोता मनो, ओनगा नरका पियाल बदे उंदी टेम नगा पैसा मनो, ते ओर मायनन दुख वालेन अव कोतान सियना। ओरु बचो मंता नचोंगे सीनुर, सेलवेक सोत्तेक उंदी 500 रुपयांगो, 100 रुपयांगो अधिक सीनुर। बती ओनु अवेकना डिमांड कीवल सेले कि निम सवैते सीम, डेड़ीते सीम इंजेके इनवल सेले। तिद माकुन नाटनुरकुन बै सोबते करे मासेक मंता की, इदोंदी जीव बची मासेक मंता, बदे डिलीवरी केस मंता, सेलेते सड़लगा बोरे मारतर ओनगा गरीब मंतर ओनगा बताई सेलेतेके, अव कोता यूथ ना वाले यूथ कीसी, इहिन सीवाड़गा सातर जीतोन गानी दुखनोर वालेनगा, बेमारी वालेनकुन अव कींतेर, अव कोता हाने मनंता। मल्ले इनकुंदी बतल इत्तेर की, इद उपाधि हामी पथकम। इदेन गे उंदी इवेकुन, इव गेटांग कोतांग अगा मिसड़ी कीवल अगा हेला गटा। साल दगा नेंडो माकुन अगा 100 रोजकु मनंता, उंदी काराटुन 100 रोजकु मनंता, ते उंदी रोजना मात्रम जमा कीवल। सच्चोला साल दान सेले, बारित कोया वेहचेक मंतोन, कोन्नी ईतंग महगा, नाहकनगा, जो डगुक डगुक मायनलिरु उपाधिता ऊर्ग जमा कीसी ऊरे तित्तेर। अदेन लासी नाक गिरे कोन्नी पार्टी गिर आसी सोडिता। अदेन लासी अहन सेले 100 रोजकनगा उंदी रोजना कोत्ता सालदगा इव गिरे मनना। इव मत्तेके बतल आंता की इता टेंडक तरांतेर, इव बवे कामकु, बवे चुडुक चुडुक महगा नाटुन रोपो समस्या मनंतां सेले, इव कोतन गिरे, चच्चोला इदु चच्चोला आधार कारडना कोतान तिनवल सेले, कि उंदी दियता, रंड दियनांकी, अवु बचो मंता, इदेनगा हीन कीसक मंतेर। इद गिरे, माकुन चोकट वाटे माता मावा वेडिल्कना, अनि सलादारकना, कांडिर पेकिकुन, समदिरकुन सला सूचना येत्ता यूथ। ते इद गिरे उंदी चोकट ताकसक मंता। ते यूथ नन्नु इचोरेंजी वेहचक मंतोन की पूना, पूना जो माकुन विचार कीसी, वेडिलकुन पीसी, इनके नंगा सार इंजे कित्तोर की, मेडी चोकट मत्तेके, अव सिरमुट्टा कोंदान चोकट तिरियंता। ते अद मोड़ी नेन मेडी महगा प्रेसिडेंट गिरे, आने उरु जो बचवीर ते कमिटी तगा मंतेर, आने सला सूचना वालिर गिर, ऊर गिर उनवालिर तिनवालिर सेल्लोर। मला नमड़ यजमानक मंतो, जो ऊर गिरे, अत्पंदिदगा सेल्लोर। ते हीनु आतल विचार ते ताकुसीतेके नार डेवलप आंत। इदेनगा, इदिनगा दिवे निरुसीवल बारी आता नीरे तल नमड़ सुरु कीतम की। तेन मुने बतल कीसेक मत्तम की 31st Naga नेंडे 1 तारीख वाता इंजे कित्तेके उंदी केक तच्चिकुन अवु निरुसींदिर मेन बत्ती। मेन बत्ती निरुसीतिकुन अवेकुन बेरेंकी इंजे कुहकुवाल पिर्ता पेजे अद केकुन कोटसिकुन happy birthday, same you बतलते thank you बदई इंजिकुन तान इतकी। अरे इदुंडे बेकते हके दे दूसरो अमेरिकातके वोसेक मंता इदगिर कल्चर चोकट सेले। बहान की काट मंजे नेंड पुटसिकुन इदु 2018 तगा पुटता। ते नेंडु नीरेत साल तगा सारुंग आता, सारुंग साल काता, हाँ, सारुंग साल काता, एड़ुंग साल काता, ते तेनु एड़ुंग दिवे निरुसवाल मत्ता। हाँ, एड़ुंग निरुसवाल मत्ता। मुन्ने ते 8 आनुन ते 8, 9 आतेके 9, 10 आतेके 10 आतेके, उंदी ते गुरुतिंपु तरंता, अनि मावा लक्ष्मी पेन इनवल प्रति उंदी पेन दिवेता रूपमने मंता, जंगुबाई मंदार, बद्दे पेन मंदार तेरे, तान मरटु, सीगना एर सिड़का वाटसिकुन, दिवे निरुसीतट, पलान इत पेन इंजे कित्तेके, अगा पेन वांता। तिहीन मावा मैनांग ते माकुन बलम सीतपने पेनकना गिर आधार उंदी मनंता, बजरंग बलिना मनंता, येत्पा पेनदा मनंता, नाटना गाबुरिते मनंता इंजेके, इव दिवेना नमोटु ईतल सिस्टम उंदी कीतम। अनि नमोट वेडिलक बेरेंकी मांडसुन नेटी गुगुरिंग येड़ों वानगना कीसिकुन तिंतट। ते नेन बहान कियाना, मावा बर्थडे की इदु केक मुक गिर बंद कीतट, ते दिवे निरुसकट इंतट, ते बहान कीकट इंजे कित्तेके, कांडीरकुन इत्तम की, सेले उनवल जावा तेर कीमतु, महगा जावांग इंतट की, सेले, पेंदुन तलकवाल के डॉक्यूमेंट जावा सीम पेंद इंजे किंतट ते, जावा तेर कीम, सेले ते मांडसुन गुगरिंग कींतट की, तहन गुगरिंग कीसी, निवत कीकट, पेंदुन हनुमंतन तोहकट, अनि गेगिर तोहकट, अनि समदिरे, बतलांदे प्रसाद तिनकट इंजे कित्तेके, इदिनके माकुन गुडी मायनन गे दिसंत कियांडु, 8 साल कातरे ईरा। इड्डिवे इद गुरुतिंपु तोहचेके उंदी माक पेन प्राप्त आसेके मंता। ते इदु इहिन ताकसेके माकुन बै ताद्री इदु इहिने मुने दायर इंजेके इनके वेर गिरे यूथ वालिर गिरे मावा पेद्दलकनांग केंचक मंतेर अनि बवे गिरे इदु तन मंदे वरोनक वरोर सपोर्ट कीतपने। वरोनक वरोर मरट मदद कीसेके, वरोनक वरोर सलाह सूचना कीसेके, बदे चाहड़ी लेहड़ी वड़क वकने, ताकसेके नेंड वेरी गिरे, 8 साल काता तेरे, यूथ नगा नेंड वेरी गिर झगड़ा आचेले। बदे गोष्टी मत्तेके मुका बिली आता, वेडिल्क नगा गिर बदे मत्तेके मुका बिली। ते इच्चोरे ताकना, मुन्ने चेडु गुणम, चेडु बुद्धि, बदे वायवकने, हीनो मिरट ताकुसीकिट, अगा नमोट गिरे समदिर सामेल मनकोम इंजेके, इद गिर नन आशा कीसक मन। तान पेजय बतल इत्तेके, नेंड महगा जंगुबाईना नेंडु अंटित आवसाता, नेंडु फर्स्ट दिवस नाडी बेरेंकी जंगुबाईना दीप उत्सवाल्क मंता। ते इद उत्सवाल तगा माकु नाकु उंदुंदी करे माता की मिरट चोकोड़ने ताकड़ नाडी मंता पेंदा दिवे निरुसवल बत्ती नाडीत दिवस कल करे सो आज करो, आज करे सो अभी करो। इंजे कित्तेर की नाडी कीवल कामु नेंड कीम, नेंड कीवल काम इनकेन कीम। ते नाडी दिवे निरुसवल मंता ते नेंड दिवे निरुसीतिक इंजेके ते इग मीकुन लक्ष्मी प्राप्त आयार इंजेके महगा रामराव कटोड़ाल इंजे कित्तोर। ते नन तेंतोन की ओर देवलोकनगा गिरे अंटित रोजने पेंदगा बेरेंकी इच्चोरु सत्वदार रायतड़गा हेरे कुमराल अनि मरपाल। देवनार काटितुन देवनर काटी, पावनर काटी, निलवर काटी, मलवर काटी, ई नालुंग काटी तयार आयवटगा मावा अकिम कदिंकुम सूर्यवंशी राजगोंडगा पेन इनवल काटी मावा तरन लासी मनडी तत्तोर बती तेन नालुंग काटिंग कीसिकुन तेन जीव प्राप्त कीसिकुन प्रति नालुंग ते सगनकु आनी समदी कुमकुन यवसियने जकितके वीरी हेरे कुमरल आनी बेरेंकी मरपल मत्तेर। आनी ऊरगा बोर वरोर सोरियाल मत्तोर इत्तेके दड़ेंजाल मत्तोर। दड़ेंजाल गिर बेरे हेरे तिंदोर गोरे तिंदोर ओर गिर इनके। ते हीनु नेंड मागा वासिकुन इत्तोर ते मावा नेंडु आ परिस्थिति गिरे मीकुन परिसिरालकु वनगा गूड़ा केड़ा तगा मंतुर ऊरकुन टावाई मंता। तलदगा बातल वज्जे मत्ता, आनी बातल कष्टम मत्ता, अंदल वायना इके तिंदना ईतल परिस्थिति मत्ता। बती बद्द बुजु बुजु जंगुबाईना नेकी नेमने ताकसेक, ताकसेक, ताकसेक मनेके मावुर यूथ वालिरगा गिर पेन नेंगसिकुन ईतल नेंडु सबा निवड़ी कीता, तित सबये, सबतगा वातोर असके नन्नु नेंड मावा गिर बतल ते चोकोट आयवाल मंदर। इच्चे जेलते उंडे आसेक आसेक वाता बट उंडे वेल्ले चोकोट आयवाल मंदर मागा पेरसा पेंदा काटितोर मालकाल। आनी नेंड सोरियाल दारियाल मावर कुमरल, यादी पातोर बेरे, तमुन सीवीरे इंजकिंत ठातुर मायनलिर वातेर। ते नावा मनस्ते खूब खुशी आता। नेंड मागा बैवेले वेहकेंजक वातोर। ते हीन बस्केट गिरे वानुर तुकाराम साहब इंजके वेहनुर। तुकाराम साहब मोदल उंदी इत्तोर की मेडी इंजके इत्तोर। ते मेडीत पेजई बतल कींतेर इनवाल नन वेहंतोन। मेडी पायवाल ते मेडी पातेर। मेडीतुन बतल बतल साधन कीवलिक अव गिरे वेडिल्कना सूचनल्क मंता। बती मेडीतुन पेजये मधुन इनवाल इंते। मधुन। मधुन मंजे बतल इत्तेके तिव्वा पाटी, तिव्वा पाटी, तिव्वा पाटी मंजे तिव्वा पाटीतुन मूंद काल्क मनंता। सेले? उंदी बाजुन उंदी मनंता, उंदी बाजुन रंड मनंता। तिव्वा पाटीतुन। तान मूंदे मनंता, ते मावा अटवल सोदेडुन मूंदे काल्क मनंता। तान मूंदे मनंता, ते मावा पिसगतितुन गिर मूंदे मनंता सूड़ा। उंदी ते पुट्टा आरती मंता, उंदी ते मरमिना आरती मंता, उंदी ते बेरेंक सारंगपुर आरती मंता। तिव मूंदु विधुन नेंड मराठी then youth none NAND सूचना वेहचेक मंतन की प्रति संवत्सरम नगा हर साल दगा तेन मराठ बजरंग बली यूथ ना बतल आंदु नेंड बतल कार्यक्रम मंता इंजेक इत्तेके तेनु मधुन गादी इंजेक पोरोल इरना। इदुंदी माक सलाह सूचना। मधुन गादी। मधुन मंजे बतल इत्तेके सैद पाती योई, बेड़ी योई, पात पेजे मधुन पुहतेर। तिव्वा पाटी तगा निलसिकुन, पोरो वरो मायनल निलसी, तुड़ुसीतोर। बूडोर मायनल निश्चिसीतोर। निश्चिसीता पेजे, बोंडकना बोंडक सोत्ता, बूसकना बूस सोत्ता, दानना दाना अर्था। मंजे इद अदे चर्चा आंदु। नेंडु करबना वालेकु वडिदे सोडिवाल। बूसना बूस सोनवाल, बोंडना बोंड सोनवाल, जोन्नता जोन्नरवाल। इद नन्नु नावा उंदी आत्मा तगा एनिके डेनिकेने नाकुंदी हेतु वातक अद पेने हेतु कीसी मंदर। मधु, बंती पायवाल, मधुन पाती पायवाल इंजेक इत्तेके। अरे, मधुन गिर मनंता की, इद नाड़ित मुनेत साल दगा मरट बोरट लावी कीकट की, बजरंग बली यूथ नगा, मधुन गादिता चर्चा वेदिका इत्तेके इगे बोंडकना बोंडक सोनवाल, जोन्नना जोन्ना, बूसना बूस। बदेन अत सोनवाल वाली इतल चर्चा मंजे कांडीरगा बताई मंदार, मायनरगा महागा बताई मंदार, बाईकनगा बताई मंदार, बदे मावा ताकवदगा बताई मंदार, केतीतगा बताई मंदार, सेले चदुवदगा बताई मंदार। ते हीनु इत पोरोल इरकड़ बतले इंजेके उंदी मीवा, नन्नुंदी सूचना सींतोन। तेन मरट समदिर माने मातेके इरगिर वच्चु। ते तान पेजई इदु नेंडते मावा परिस्थिति मिरटु पांडुगुड़तल बता कोसपटे गुड़लता वाती बाईना नेकितुर मिरट गिर मायनलिर आंदी। मी मुन्ने बाईना नन जास्ता वेहा परोन। बती बसके तेरे वासिकुन सलाह सूचना बवे रंड गोष्टी वेहकिट इंजे गिरी तित्ते बसके सेले बसके तेरे वाका नन। वासिकुन नाकुन करे माता रंड गोष्टी वेहका। कि मावा धर्मतगा यो अंटित रोजने गिर माकुनु इद जंगुबाईना नेकी पीतोम। इगे पब्लिकुन करे मायने तेके दीक्षा वाटतोम इंजे गिरे इनु कोनी वड़कतोम। ईतल परिस्थिति मत्ता की नूर दामनी नूर कसराम बेके सोत्तंगई। उदकतेके सावली पीकेतेके कांदा सापड़े मायवकने। नाटे बोरे व्यर्थल वाते गी रोतोर मायनल मनवकने केड़ाते सोंदना, रोन वायना, इंद्रविल दायना, वजे तरना, वजे वाटना, नूकाई गीकाई तचिकुन जावतीयना। मजे इद परिस्थिति सूड़चिकुन पेनते वायवल बनी बती, अरे व्यर्थल गिर वायवल टुट्टी आसी मते। ते हीने महगा वेडिलको बतल कीतेर इत्तेके अंटित रोजने गिरे मदुन गादी मंदर माकुन समझ मातेले कि नेंड बत पेन द बहान पीकाट, बत पेन माकुन डोपमेन जावा सियार, अनि मावा पेटितुन आत्मतुन शांति कियार, अनि माकुन सनी संकटुन हटि कियार, इंजे कीनु आक्टी मासिकुन उंदी चर्चा वेदिका कीतेर। कीत पेजे समदी सीवाल, अन सीवाल, धन सीवाल, जावा सीवाल, पुतुर सीवाल, येस सीवाल, बरकत सीवाल, समदीतुन हटि कीवाल, नालुन ते सगन पूरी कीवाल, जग दुनियातुन सूडवाल, जगत मातल ते जंगुबाई मंता, पोड़द बहन समानम सूडंता हानु, जंगुबाई किया परर इंजेके इहनु उंदी विचार कीसिकुन मोमट चुडुक चुडुक मनेके बाईना नेकित लासी, जंगुबाईना मठम नगा वोसी, मोमट इन पोड़दरेके इन पूस मायना तलेलेन तोहसिकुन सोत्तम। सोत्त पेजे वेडिल्क मत्तेर, वेडिल्क नगा नमट वेले चुडुके, उर वेडिल्क वेहता सला सूचनलकु, नरक सोंजिकुन पासे मो बतल कीसी, दवरलिक कपड़ी, लुंगीयोय, दोत्रेयोय, दोहवालय, पोंडवालय, इव समदी दवरलिक कपड़ी ये तुसले लावी कीते। कि लावी कीसी पेनदुन बेरेंकी अव कपड़ीन पोरो एरतेर, गमड़ीत आरतेर, गमड़ीत पोरो अव कपड़ीन एरतेर। इंगे माक महाराज बोर, इंगे दुसरोर गुरु की या कपड़ी वाटने तेक वरोर महाराज आने ते मरट ते नाटनुर बोर वरोर गिर महाराज सेलोर। इंगे महाराज बोरु, महाराजल इंगे जंगुबाई महाराजल, अदे महाराजल इंतट अदे महाराजल, इंगे बानकी कटिंजिकुन, गमड़ीत आरसिकुन, कपड़िंग एरतेर, अव कपड़िन पोरो बेरेंकी, जंगुबाईन टोपी डगेरसिकुन, कपड़िन पोरो एरतेर। इंग इरतेर, बतलांदे यगा पासेम निवत कीतम, वात पेजे, अगा नरकपड़ी मत्तम सक्रेन बेरेंकी, कुहितगा येर तुंगवलते, सोंजिकुन। इंगे नरकपड़ी दत बाई अगा बतल माच वाटतई, बतल मैला वाटतई, तान पोरो भरोसा चित बोतने बतल हर्जी वाटतेरई, तान बतल वर्जल कीतेर वेडिलको, अनि सक्रे सोंजी मा कांडीर पोरो, ईतल उंदी अवे कपड़िंग केरुसले लावी कीतेर। इंगे मने नरकपड़ी दे, अद इरतेर की अदे ताने महाराज समझे मातेर। इहिन कीसी माकुन इरसी सियुंग रोजकनगा, 10 रोजकनगा, 11 रोजकनगा, बान मंदना, बतल मंदना, इंजे कीता वेहतेर। कि तड़मितुन गिरे उहकवाल सेल्ले। केट्टेंग गिरे, जो बाता मंद केट्टेद गिरे आववाल सेल्ले। इंजे वेहतेर। तड़मितुन उहकवाल सेल्ले, केट्टेतुन आववाल सेल्ले, इद मंडतगा तेरगवाल सेल्ले, बावे गाड़िंग गोड़िंग गिर तेरगवाल सेल्ले। अनि बेरेंकी बूडे मीनना, बूडे मनना, साबुन सोकवाल सेल्ले, सोड़ा सेल्ले, नीवा बताई सेल्ले, इद हीने बड़ा बड़ा येर तुंगना। ईता हीन वेहतेर। ते हान वेहचेके अव परकटने नमोट हान ऊरगा ताकतोम। हाने नाटुन रोपो गिरे वायवाल सेल्ले, बोनाई रोन बोरे गिर वायवाल सेल्ले, पक्तद मठम नगन मंदना मिरट। बच्चों रोजकु मंदंती, अच्चों रोजकु मिरट मठम नगा मंदना इंजे। बुडिते नटना मावा सुकुडेन कावली कियाना। तग इतल उंदी माकुन चमत्कार आसेक सोंदुकी। अगत बुड्डी की इच्चोक चुडूके बुड्डी मत्ता बत्ती बच्वीर वाते गिर अगट घाटो। अगा यव्वले तिन्नेके नमोट तिन्नेके बच्वीर वांदिर की ऊर लासग बुड्डी तग घाटो मनवाल। इंगे जंगुबाई बहन सेल्लेन काट। हीने मनेके मनेके उंदी 10-11 रोजक आता, 10-11 रोजकनगा नेंड जंगुबाई वीरकुन प्राप्त आतक सेल्ले मावा इद भगवंतल माकुन सापड़े मातक सेल्ले महगा वासिकुन संकटुन हटि कीतक सेल्ले इंजेके करी कियाने तेके बहन कियाने इंजेके तेके मिरट उंदी के इदे एरटेंडना, अनि बेरेंकी, सोद्देटगा बेरेंकी कटें लाव कीना, दिवेतगा बेरेंकी वातिनी नी वाटसीरना। अगा गुडितगा पेरेक वाटना। तड़मी मासवाल तेले, दिवे गिर निरुसवाल तेले। मिरट गपचुप एर तुंगसिकुन उद्दाना। उत्त पेजे दिवे गिर निरुवना, आ तड़मी गिरे पोत्तना। ते जंगुबाई मीकुन प्राप्त आता, चोकोट आंतिट, नार सुधरे मांता इंजेक नमटु माने मानतोम। अगर आइवेक दायर ते मीकुन नाड़ी सकरे वोसिकुन कोला बोड़ी कींतोम। गंगा बगतेरे लविडग वोसी एर मिस्सिकुन, कपड़ी टेंडसिकुन, नाके साफ कींतोम इत्ते। अरे बाप रे, इद बत्ता डगुर चेवड़े आता। इद आयर की सेले, इद बहन आयर, बहन सेले। परेशान आतम। कहीं अड़तम गिरे, कहीं कलतम गिरे, कहीं इद आंत बतल। हाँ, ईतल बंटी नासी मत्त बतल इंजेके, ईतल उंदी मोमोट संकट कीतम। ते आने मनेक मनेके 6-7 बजे आता पोड़दरेकना, उर वेस्त तला सूचना नमन मंत मुच्चिकुन। इंगे मात्रम इद काम आयो, इद काम आयो नाड़ी माकुन वोसिकुन, माकुन बताई, एर मिच्चिकुन, कपड़िन टेंडसी सार कींतर। मावा इज्जत सोत्ता पेकी। इद बत्त चेवाड़े आता इंजेके पेंदुन हेतु कीसेके, बोरे अड़तम गिरे, बोरे कौतम गिरे, हीन पेंदुन हेतु कीसेके मनेके 7, 7:30 टाइम नगा, पोड़दरेकना टाइम नगा। इहिन माइटल तिरिसेक वातते, अद दिवे निरुता गिर माकुन तावसेले, अदु तड़मी निरुता गिर तावसेले, अद बहन निरुता बतल सेले, कैक जोड़ी कीतम की करले भगवंताल। जंगुबाई मंता करले अगिन दूड़ रायतड़िन तट अगिन तुन गिर सीले मात्रम, बती बहु भक्ति मावा करले मत पहले। ईतल अग जरगता तान पेजये इहिन कोन्नी ऊर सला सूचनालकनगा मा कगटल अस्के मला नाटुन रोपो। ईतल उंदी विचार ताकसेके वेडिल्क बहन ताकना बहन सेले बोरे मंदनीर मनवेके दानीर बोरे अहन अगवासी बनवनीर सेलते बोरे मनवेके दानीर बत्ती नाटुन रोपो मात्रम समदिर उंदी एकतते मंजिकुन अद मैनतग सड़सीतोरा बदेगिर नेकी मावा जो मंता अद नाटुन रोपो गिर ताककट इंजेके नाटुन रोपो ताकसेके, हीन मनेके, पेंदुन इनके, नमोट पीसी ताकसेक मंतम ते, माक खूब आनंद वाटे मंता, मागा सूड़ कहकोम इत्तेके पैसा सेले, दन गिर बाई वेले दिसेक सेले, बती जगत नगा जो मंतेर, जो नौकरी वालेर गिर मंदनीर, जो डगु डगु गिर मंदनीर बती, ऊरगा उंदी मान इनवाल, मर्यादा इनवाल, उंदी अद नाटे सोत्तेके ईतल उंदी चोकोटना गड़े मांता, अद नाटे सोत्तेके चोकोटना विचार पुटंता, अनि चोकोटना पुटंता। इवे आंदु बाईना हीरा मोतीना मंडोपो, हीरा मोतीना तोरुन इंजेक इत्ते। ते नेंडु माकुन साक्षात्कार मासेक मंते कंटितल नेंड कीसेक वासेक वासेके इद यूथ निवड़े मातते। बच्चोर आनंद वाटे मंते किनके मिरड़ वाती टूर माकुन हीरा मोती सब समझे मंते। इव बाईना हीरा मोती समझे मंते। ते हीन बाईना नेकितगा मावा आकिम कदिमकुन सूर्यवंश नगा राजगोंड नगा पेन पुराड़तुन पेनदुन सापड़ी किया लासिक रीतल उंदी निवड़ी कीसिर तेरकी। इद महीना मेन काल्क नगा चप्पलकु केरवल सेले। इद महीना मेन तलदुन कटिन कीवल सेले। इद महीना मेन दाड़ीतुन टेंडवल सेले। इद महीना मेन तिड़िसकुन हातल टेंडवल सेले। इद महीना मेन कटुडुल बूड रहीसिकुन दिवे निरुदु बूड मीनवाल। इद महीना मेन बद्दे गोष्टी गिरे बगटाई एर पानी तगिरे उनवल सेले। इद महीना मेन जो बतल मंदर तेरे मरट तादल तमुन सेलड़ तकन मोड़ी मनवाल। इंजेक ईता माक वेडिल्क वेहते। तद्दे परकार तेनके नमोट ताकसेक मंतम। ते इदु पीसिकुन ताकसेक मंतम ते नमोट दुनियातुन इदेन पियना इंजेक इत्तेके दुनिया पियर पीवेक दाया। बत्ती इदेन हिंदक चोकोट आसेक मंतेर इंजेक बोर बोर ते पीसी ताकनीर, पूरा मावा खराले समाजना सुधरे मायर इंजेक नाक गवासी मंता। बारी नन अंटित रोजने गिर नेंडी पड़ना गोष्टी बारी टेंडसी मिहिग वड़कसेक मंतो, नाक बारी हेतु वाता इंजेक इत्तेके फर्स्ट सालु नमोटु कोन्नी इदु 2021 नल हिक्के दीक्षा कार्यक्रम चालू आता जंगुबाई इदु महागावतगा, बता जमगावतगा। हाँ, ते उंदी 2 साल 3 सालकुन मुन्ने मावा इद आता। ते समक वालिर गिर दीक्षा वाटसेक मंतेर, अरे इद बहन मंदार बहन सेले, अरे दीक्षा वालिर गोंदिते मात्रम रंड रंड गोष्टिंग कीसी सोडितेर। कटोड़ालिर उंतेर, तिंतेर, आठ आठ रोज सोंजी येर तुंगवक मनंतेर, ईतड़े पेन पावे मानता बताल, ईता मुने तक ईतक नमोट 10-15 हजारक वांतोम, मंजे मीकुन टेंडांतोम इतपने, बदयुंदी पूरा आत्मातुन इत कीतेर बतल। तस्के इहिन ताकसेक मनेके सेल्ले बती वीर दीक्षा वालेकुन पूसी कियाना, इंजे कीतल उंदी मावा कटोड़ा व्यवस्था तगा, पाटला व्यवस्था तगा, आनी मोक्ष व्यवस्था तगा, इन समदी मावा समाजनुरे उंदी आसिकुन बुजुर्ग वेडिलकु पांडुगुड़ा तगा मीटिंग इरते। इनके मीरट पांडुगुड़ा तगा आंदी, कोसुगुड़ा आता, बती पांडुगुड़ा तगाने फर्स्ट मीटिंग इरते। अगा मीटिंग नगा बोर वातोर इत्तेके सेटेड आड़कनूर तल इसुरु कटोड़ाल वातोर। आनी बेरेंकी व्यक्ति पटाड़ी बेरेंकी इन इसुरु कटोड़ानु मंडली नगा सोंजिकुनु ताकसेक कार्यक्रम कीसेक मंतोर जंगु। इवुर वीर मत्तेर मला कोनी बै नाहकनूरु सेल्लेत्तेके आ टेम नगा बचो नाहक वातंग इंजेक इत्तेके नाक इनकेड गिर ठावा मंता, पांडुगुड़ा तगा। पांडुगुड़ा तगा बचो नाहक वातंग इद बारी मंदार, इद बहन कीतेके बतल आयार, इंजेक अगा आतुर मेधावी शक्ति वालिर अंटित गिर मत्तेर। मीकुन नेन टुट्टी मत्तेर इंजेक वायम। पोहरा बारी कुही तगा जुके मानते तेके, उंदी उंडे निंचुकुन येर वायन लासी। नेड गूडरसी वातेरिन वलायति, उंडिगे बता मंतंग इते निच्ची ओकम इंजेक वाती तान, अंटिकिर पूस कियन लासी, पांडुगुड़ा तगने, मिरटे मानेली रांदिट, मीउरे पाटलाल देवरी महाजन गट्याल मत्तेरते, अ टेम नगा, 60उन पोरो 7 नाहक वाता। 60उन पोरो 7 नाहकु। 67 गामलकु वातंग अगा। तस्के बोर बोर बोरे वासी मनकिटते, बहन कींतिट, बकां कींतिट, आतुर वासी मत्तेके वेहट कोया लेकिता, कोया विचारता, मावा गावगड़ा बहन ताकना, मावा वरवगड़ा बहन ताकना, मावा राजगड़ा बहन ताकना, मावा देवगड़ा बहन ताकना, कड़कुम बहन ताकना, बद पेंदुन बहन कियाना, बहन मंदना इंजेक अगा चर्चा वेदिक एरसी मत्तेर। अदे टेम नगा कि ईतुर वालिर बोरे वातेर बताल इत्तेके वासी गिर मंदनिर बती बोरे कई तासी। महगा, महगा नाटनुर वेडिलकु पिसलिर ऐकी वेडलिर नमोड वातम इंजेक इत्ते। इद समकतुर। असके गिर नन सोत्तने काकल मत्तरे ईनु, ईनु वेलिटिरे नमोड गिर उंदी 25-30 जनु सोत्तम नमोड वातम इत्तो। मंजे वेरी कड बारी इगे वातम इत्तेके मीवा करल तेरिंदनिर सेलते लबड़ तेरिंदनिर। बती वातट असके पेंदुन मरट नमतट असके बारी गे वेरीसी वेहवाल इंजेके आतल उंदी पांडुगुड़ा तगा आता। असके बहन कींतिट, बतल कींतिट, बद विचारते ताकंतिट, मीवा जरा उंदी वेहट इंजेक इत्तेर। असके बावुर वेडिलक इत्तेर की ताना डिवेनिरु सींतोम। पूरो नाटुन रोपने नाटेने सूचना सींतोम की सड़ा सितोरा कीसिकुन, रोह रचां कीसिकुन, उंदी दिया हीन कीवल मंता नाडी रैवलिर मंतेर, इंजेक बेरेंकी नाटे वेहतेके समदी सुब्रता अंता, गिंदा पालम अंता, रोन रचा अंता, समदी आता पेजस्के सोंजी डिवेनिरु सीसी, नरकपाड़ी, अगा पेंदगा कपड़िंग इरंतोम दौराली, आनी गाम बेरेंकी कपड़िन पोरो, पेंदुन इरंतोम, अगा पकतगा बदुंदी गुड़से योय रोनोय वाटसिकुन मनंतोम, सक्रे तेची येर मिहचिकुन नवांगी करुसींतोम। अद पेने महाराजल, पेने अद जंगुबाईन महाराजल इंतट, अदे महाराज इंजिकुन, जो मावा बहुते संकट मंतंग, बहुते दुक्कुलक मंतंग, अवेकुन वेहचिकुन कपड़िंग करुसींतोम। बुड़ी तटंतोम, सुकुडे कावली कींतोम, तड़मीतुन उहकोम, मरतगा तेरगोम, बंडितगा तेरगोम, रोतगा तेरगोम, बीड़ी सेल्ले, काड़ी सेल्ले, साबुन सेल्ले, तल्ला उड़वाल सेल्ले, नी सोकवाल सेल्ले, नाटे वाईवाल सेल्ले, इहिन कींतोम। अनि मला कीत पेजे बहन कीन, लस्तुन बतल कींतिट इत्तेके। जो मंता पेंदुन पेन इंजेक नमोट पेन नी दिव्यतुन आरतीतुने माने मानतोम अदेन लासी गंगते सोंजी, गंगता गिर पूजा कींतोम, मसेमना गिर पूजा कींतोम, दरवाजा मसेमना गिर पूजा कींतोम, घाट मसेमना पूजा कींतोम, अनि रावुड़कना पूजा कींतोम, अनि अव्वना पूजा कींतोम, काली कंकलिना पूजा कींतोम, जंगुबाईना पूजा कींतोम, समदी सारगा बोरगा कीसिकुन, चीजड़ुम कीसिकुन, अगटल मल्ला मावा गावगड़ता जागतगा वासी, इगे गिरे समदी अच्चरे कार्यक्रम कीसिकुन, जो मावा चिन्ना पेदा मंतेर, अटुम कुटुम सेड़ सागतुर सोरियल दारियल बीरे मासी, अच्चिविर नमोट बेरेंकी पेंदा प्रसाद तिंतोम। आनी सेंदुरपाड़ातुन पेंदुन संची कीसी सेंदुरपाड़ा पीसीकुन रोन वासी अंटितल कुल्लासी बोर बहन ताकवल बहन सेले इहिन इंजेक मावुर वेडिल्क अगा जवाब सीतेर। असके ताड़ी पातेर की मीवा चोकोट मंता। इदे प्रकारते बोनगगरे प्रति नाटे ताकार इदे प्रकारते आयार ते मात्रम मावा अकिम कदिंकुम सूर्यवंशी राजगोंडनगा जेंडा आगचुन जेंडा आनी धरतरीतुन मुंडा आयार आनी वातांग काळ वेड़गिर हटे मानो बच्चोर करू दूतड़तरग मंदनीर, बच्चोर संकटने मंदनीर, चदुवतगा कमी मंदनीर, बदे अंदगा कमी मंदनीर, दंतगा कमी मंदनीर, बदे सोनेतगा कमी मंदनीर, चांदीतगा कमी मंदनीर, बत्तदगा कमी मंदनीर तेर पेंदुन मात्रम ऊरु कुंडा कैक जोड़ी कीसिकुन गरनसी वेड़ा वाटनीर आनी बेरेंकी तल्ला कालदगा उंदी कालदे निलसिकुन टेडोरा निलसिकुन पेंदुन वर्जला कीनीर ते बातल संकट मंदर तेरे हट्टे मासी दायार इंजेके माकुनु इसरु कटोड़ाल आनी मला बेरेंकी सिंगु, जंगु, सिंगु वीरु आटरोपनुर गिरे आनी मला पांडुगूड़ातुर गिरे माकुनु 67 नहकनुर वातुर गिरे चोकोट मंता इंजेके ईतल आशीर्वाद सीते। मीकुन बोरे अड्डम आयुर, मिराट गोंदिते गिर वारट इत्ते। ते गोंदितगा गिर सोत्तोम। ते बोर गोंदितगा वातेर, बोर वातेर, मोमोटु अगा बेरेंकी पुजारीना जेंडा नडुम सर दसके मत्ता, काल सरी सोनवा। अगा जेंडा तगाने मुनेत खंदकुंडे मेलांक वासेक मंता। ते ईतुर मंतेर बताल मीगा आतुर मतेक मात्रम अगा वातेक पीवालिर मंतेर इत्तेके। नमुत्तम। इंग आतुर गिरे इदु दुनिया तगा करे मायने तगा दीक्षा दीक्षा गिर इंजी मंतेर। नमोट ते बाईना नेकी पीतोम, बाईना नेम पीतोम, बाईना विचारते ताकसेक मंतोम। जो बतल आयर महगा समझी करसा मंता। महगा सूड़ट करसा समझी मंता। बग्गट बतल कीवाल, बग्गा बहन कीवाल, बग्गा बहन ताकवाल, बत पेंदुन बतल सीवाल, बत पेंदुन डारी सीवाल, बत पेंदुन पोहेन सीवाल, बत पेंदुन मुरेन सीवाल, बत पेंदुन बतल सीवाल इनवाल महगा कैदगा पेंदा विचारते वातम इंजेके ऊरकुन गिर वेत्तम। असके नमोट गंगते रैतम, गंगते पूजा आता समझी आसिकुन, टोपला कसा सोत्तम, टोपला कसा तल रावण समझी पेन दर्शन आता असके अगा माकुन गिरे, अगा गिर मर्यादा सीतेर, गादुच्ची वानल वेरी गिरे, ईत उंदी अदेन लासी, इंदके प्रति काम मंता तेरे, नमोट चुडूसा काम मंदर तेरे बाई पेंदुनु, आनी नाटना हनुमंतान, आनी आकड़ा पेंदुन, भीमाल पेंदुन, नागोबा पेंदुन, इहिन समदी पेनकना जो बत टेम नगा चैत महीना वांता पटेड़ा बయ్య मंता, अदेन गिरे नमोटु समदीतुन चोकट कीसक मंता। अदेन लासी पेन माकुन नाटुन रोपो चोकटना बुद्धि सीता, इनके चोकट आसक मंता। ते इद इच्चोरे की नेंड मिरट पेनकुन दात वाती, माक यूथ वालिरकुन गिरे सलाह सूचनलकु बाई चोकोटने वेहती। माक खूब आनंद वाटे माता। उंडे केंजना, उंडे केंजना तपने हीन वाटे माता। मीकुन वाता बरबरु नमटु गाटो गिर सीमकी। बती नेंड ममटु मावा गिर मीक सूड़सी पेटी निंतनी, माकुन सूड़सी मीवा गिर पेटी निंत। ते नेंड कित्तेके सोडिया। तिहीन गोष्टी वेहचेक वेहचेक नेंड टाइम वेले जास्त आता। तिहीन प्रति साल दगा महगा मंदंता। तिहीतल चर्चा तगा प्रति साल दगा नेंड सेले नाड़ी ई नमोट गिर वासेक मिहगा गिरे। माउर यूथ वालिर गिर वासिकुन यूथ ना बहन ताकवाल बहन सेलेन वालिर वेहचेर गिरे। ऊर गिरे माकुन नाटनूरकुन सपोर्ट मंते। अनि ममोट गिरे। अनि नमोट युवा जवान मंतोम, कांडीर मंतोम, मागा नेतुर मंता, मागा शक्ति मंता। इंजेके मावा मरटे दंदां कीसेके वेडिलकुन सुट कीतेके अहन गिरे आयो। आनी बेरेंकी वेडिल कांडीरकुन सुट कीतेके आयो। तिनकई डेमकई रणकई कुंदे आंतंग असकेने मावा ताड़ी गिर नेकंतनी पेंदा नमस्कार गिर आंत पेंदुन वर्जला गिर आंत। तिहीन मरटु शक्ति मातली बेय्येक आनी समदी। तिहीन ननु साले उंदी, साले उंदी सूचना की जो बदे कार्यक्रम गिर मंदर तेरे, तेनगा मरट बतल कीका, एन बतल सुट कीका, उंदी गणेश नगिर मंता। 7 सालक नगा, ईनु 7 रोज नगा अन्नदान कार्यक्रम सेलती हीन बताई सेले बत कुसी तेने सीवालिर पुटंतर की 7 रोज का अन्नदान ताकंतर। 7 रोज लास्ट नेंड गणेश सुट कीसेक मंतड़ ते महगटल बतल सुट कीका। इंजेक उंदी निर्णय कींतोम। इयट साल दगा नमोट बतल निर्णय कींतोम गणेश ना टेम नगा इत्तेके। बाईकु रोक गाटों वोसेक मंता। ते रोक गाटों वोयवकने इयट सालदगा समदी बाईकु दादलिर समदिर इगेन पेन बद्दे पेन मंदार तेरे तान मुने प्रसाद तिंदना। अनि कूटल मंतर, गुड्डी मंतर, बोने एड़की मंता, दुख मंता ते ओन लासी वोयना। इद सुटकी इकड़ बताल इंजेक इत्तेके बाई गिर सुटकी इवल महाराज इंजेक इत्ता। बाईक इदे वोयवडन सुटकी इसेक मंतंग असके मायनलिर मिरड़ बतल कीकीट इंजेक इत्ता। मायनलिर मिरड़ बतल मंतक अद वेह महाराज इंजेक इत्ते। नन इत्तन की बाईक नेंडु पड़ानल परंपरी वाता तो नेंड सुटकी इसिकुन नेंड पेंदुन मुने तिंदन लासी इचोर तैयार आतांते बाईकुन इयन दिवाड़ी तगा कपड़ी येत्ति सींतुंदी तीरदा। उंदी कलर ते। बाईक कुस, मायनलिर कुस। बच्चोरो, हीन प्रति बद्दे कार्य गिर मंदर, बद्दे पेंदा गिर कीकड़ते, तान मुन्ने गत्ता उंदी गोष्ठी करियना। अनि ईतल उंदी मंता नेंड पड़ाना साल लागता, पूना साल वाता। ते पड़ानातुन सुटकी इसेक पूना बद विचार ते ताककट इनवल प्रति वरोर मरट आलोचन कीवल मंता। कलदुन पोरो तना तुकाराम साहब वेहतोर। कल बंटिते माकुनु बग्गा अद कल इनवलु माकुन खराब कीता इनवलु मरट पोरोपाटर दनेगाव पहांडी कुपार लिंगन गटल विचार कीसी सूड़तेके श्री शंभु महादेवाल कालिकांकलिन गटल पेन जन्म मातंग असके वैजुंजुर केड़तगा कावित काकड़ सेल्ले, सुइकित ऊसरी सेल्ले, रगमित पुल्ली सेल्ले, आनी सुइकित ऊसरी सेल्ले। इहिन वैजुंजुर केड़त रोपो पेन दनवाल। अव 33 कोटि पेकुन जन्म वासिकुन गिरजल वासी वोत। नन इनके टाइम आसेक मंता जास्त चरित्र विहोन बती टोक टोक। वोसी उरकुन इरवल टेम नगा अगटल मला बेरेंकी नालुं सगां समदी पेनकुन उंदी अन्नदांत भोजनम इर्तेके अद भोजन तगा कोन्नी पेनकु मावां सपान कुड़ी परंडे कड़ा कोया पेनक बेरेंकी उंडे उंदी रंड चीजकु मत्तेके चोकोट आंदु इंजेक इत्ता। बाव चीजकु उंदी जिल्ले उंवल मंदना, आनी उंदी बेरेंकी टिंक बोटियाल मंदना। मंजे जिल्ले उंवल मंजे उंदी कांड मंदना, इचुसा गुटकने उन्वल मंदना। ते बाई चोकोट आंता बतले इंजेके अवु अकना मनसनगा आलोचन वात। असकेने सिरी शंभु महादेवाल वेरचेतुन सुटकीसी, मूंद पारसंग कीसी, तदव माडिता माज टेंडसी, वेरचे कीसी सुटकीतेके वेरचेत पेजे सोंजा। अर्थ पेजे अवेकना नालुंग कोन पहांडी कुपार लिंगन वेलिसी, डगुर डगुर चरित्र मंता। पेनकुन टेंडवाल टेमनगा, पेनकुन इक बारी हिन आसी मंदनुंग इंजेक इत्तेके, आ उंदी उंदिकी, नमोट रंडे शब्दां वड़कतम अदेन हिंदकु, वेरचे वात, वेरचेत पेजे विच्चेक वात। तस्के इंजेक इत्तंकी। इद अकिम कदिंकुम सूर्यवंशी राजगोंडा पेनकनगा ईतल उंदी वचन आतकी। इदुंदी मंदार बत्ती इद टिंक बोटियाल इनवाल मात्रम उन्वाल सेल्ले। उंदी दूसरो वाले मंदार। बत्ती उंदी वस्तु मात्रम यूज कीमाट। अगर इदेन बोरते पीसी ताकनिर, ऊर मात्रम पोद्दिते कूडनिर, सरी सोनवाल वाले, फू इंजेक उसकनुर। ओना रोत ओनगा तलदगा चिरकुटी मनवेक दायर, पोंडले लंगुटी मनवेक दायर, वासत दूसायर, कुरिवितग बेरेंकी कोसो दिवेक दायर। जलतुन जप्पी आयर, पांगड़तुन पाके वायर इंजेके ईता शब्दनगा। हो मन्नो मिले। अदेन लासी, अदे टाइमनगा माकुन, अकिम कदिंकुम सूर्यवंशी राजगोंडनगा, जो हानासिकुन गिरे बोरे मायनल, करे मायवकने वोना दिमागनगा निशते, बूडना वाले पोरो तलदगा वासी अरनुंते, राजल मोक्षल वासिकुन, वेन तप्पु आता, वेन विटल लागते इंजेके, जोड़ा पोदुडे बेरेंकी मुड़ुसीसी, ओना टोड्डीतगा वेजेडगा वेरसीकुन मंजे गोष्टी तप्तोर इंजेके, वेंजेडुन बोड़सी, तारगा बुबुत लावी इवाल महगा राजल मंतोर। अदेन एंडसी इवाल। आनी बेरेंकी जुट्टीतुन कोइवाल। मंजे सीग मत्तोर बती वेर मायनल नेटलु वेना सीग सोडिता। अदेन लासी, सीग सोत्ता अदेन लासी, सीगना निवोदु पेंदुन मुनेता पाती कोटी सीवल सेल्ले। ओर कटोड़ा कांदांतोर मंदनुर तेर ओन काटी बंटिन पीवल हकदार सेल्ले। बाव बाव ते पेनकना कार्य मंदनुन तेरे ओर लक मनना ये। इद सदर पेरसा गंजनड़ता गाटो इत्तिदन बती पेननी वदना गाटो तिंदले वेना सीक सोत्ता। बूडना पोरो वाता। इंजेके अगने आतल इहिन गिर आयार पेन मिरड़ जागता ते मंट इंजे गिरे पेनकु जंगु लिंगु रायतड़ आनी बेरेंकी बाव बाव पेनकोय महगा मंतंग अवु। अब पेनकुन, इव मंतंग अर्थंग पेनकुन, गोहती वेहचक मंतंग, अव गोहती नन मीकुन वेहचक मंतंग। तान पेजय बतलिता कि अकिम कदिमकुन सूर्यवंशी राजगोंडगा समदी जातितल पवित्रमैन इदु गोंडवानत जाति, आदिवासी जाति, ये मोदल पुट्ट जाति आंदु, तान लासी सियुं रोजकन विटाड़गी, माक बचों विटाड़, सियुं रोजकन विटाड़गिरे, इदेन लासी पवित्रंग तेन गिर माने मासी, रोतुन गिरे उंदी पेंदा रोन समझे मासीकुन, रोत रोपो सोदेडगा बुड्ढे अक्कतुन गिर कई लावी कीवकने, सोदेडुन गिर कई लावी कीवकने, सियुं रोजकु निरपा कानल वेरी बाहरी मंदना। अस्केने वेर मायनल पवित्रंग मंजिकुनु, वेना येस इनवल मंजिकुन, समदी पेनकुन निवदु वाटले अधिकारम मंदर इंजेके अदे टेम नगित्ता। तान पेजय 9 महीनान विटाड़तुन गिरे, इद गिर उंदी, तेन गिरे विटाड़ समझे माते। तान पेजय बदुंदी विटाड़ समझे माते। कि नेंडु बोरे मारनुर तेरे, ओनु पूरा कांदांतर मत्तेके तुम लागता, इंजेके ओन गिरे, अदु तुम पीटे मानल वेरी पेंदगा मात्रम तिनवल सेले। ओर कंडिकिनल वेरी बगला मनना। ईन चोक्कोट चोक्कोट ना गोष्टी, चोक्कोट चोक्कोट ना विचार, वेल्ले वेल्ले गोष्टी। अगा ओरु माक सरी तोहन लासी लिंगल अनि जंगुबाई वेहते। तिवु इनके ताकवडगा मागा, इव वासेक वासेक बेकर आसेक मंता। जमानातुन वेहा वासेक सेले। तदेन लासी सालदुन उंदी तेर जोका। बद्दे निमित्त नेगिर बत्ती मावा जो मंता इवु मरमिनगा बहन मंदना, पेनकनगा बहन मंदना, हाटुमनगा सोत्तेके बहन मंदना, बद विचारते बहन ताकना इंजेके ईतान चर्चा वेदिकल जरकतेके मावा धर्म गिर रक्षण आयर, अनि मावा पेन गिर बचे मायर, नम वासक वासक नंगनी महगा कारदगई वररु ओमकार इंजेके मत्तो। इद जातिता ईतल विचार आयर, तन्नगिरे बसके बसकेने इद जातिता माते आयर की बतल तोड़े आयर इंजेके कठोड़ा निंत बसके बसकेने मुड़चर। बारी तेके इद पड़ना विचारतुन ताकसेक, पड़ना विचारतुन केंचेक सेल्लूर। तदेन लासी जो सालदगा उंदी तेर जोका बदे निमित्तने, ईतल निमित्त आई, बातल निमित्त आई, अद निमित्तने मरट चर्चा कीसेक सोत्तेके ईर मंतेर ऊर नौजवानकु, माक तिंदले बाव कटंता, मंदले बहन कटंता, बद महीनातुन मरट बहन मंदना इंजेके ऊरकुन वेहा बिगर केवदगा वाले। इहिन मावा समाज समदी सलाह सूचनल। इनके तन्ना कलदुन बारेते वे। इहिने वरोर मायनल इहिने वेडिल्कनगा बतल इत्तोर बेरेकी, नन नेटल कलदुन इट्टोन। नन नेटल कलदुन इट्टोन। इट्टोन इत्तेके चोकोट नाई गोष्टी की। रोता बाईन गिर इत्तोर की नन नेटल इट्टोन। मल्ला उंदी 10-12 जन आतेरनी, ईतल उंदी पार्टी तगा कलदुन तत्तेर बेरे। तत्त पेजे ऊरुंजेक मंतेर। वेर इत्तोर नन इट्टोन किरा, उंटोन बत्ती इट्टोन। मंजे बहान की किरा। गिलासनगा वेडी सीतेर बेरे। गिलासनगा वेडी सीतेर। इंगे वेरते इट्टोन इंजे मंतोर की। अगोंदी महगा इवु कोब्बर बोंडलकनगा उनवल पाइप मनंता की। आतल पाइप वाटतेर बेरे। गोट्टा। गोट्टा ते उच्चेक मंतोर, मंजे कई दिट्टोन इंजेक नन वादा सीतोन की। टोड्डी ते इट्टोन इंजे इनमा की की। इंजेक ईतल जमाना वातक वर पाइपनु उंजेक मंतोर बेरे सुरुरुरु। अरे हान बारी निम पाइपनु उंटिरा नमोट कच्चु उंटम इत्तेके। नन कई दिट्टोन इंजेके वेडिल्कनगा वेहतोन रा। अदेन लासी नन इट्टोन, नन तोड़देन उंटोन इंजेके गोट्टा ते उच्चेक मंतोर। ते ईन जमाना ईतल यूथना इदु प्रति नाटे बगा बगा तिनके मीगगिर बै सादरी मंता। खूब आनंद वाटे मंता। कोस पटेल गूडा तेके इंगे कोस वेन रायतड़ा गटले जन्म वास्ते वाल कोस गिर मंता। जग वेन रायतड़ा। तान लासी इद टाइम बाई वेले आता, बसके तेर मीवा नाटे वातेके रंड गोष्टी नमोट करे माता वेहको। मगा गिर बाई मेदावी वाले रावुड़ मन, मावा कुमरा रावुड़ पोरोल की बताले? रावजी। ओर मावर सोरियाले आदर। ओर गिरे बाई चोकोटना गोष्टी वेहांदु। हीन मिहिगा वरोर कुमरा वेले वीर ऊर मत्ते। ते हीन गोष्टी नानु। तान लासी यूथ वालिरकुन नन सलाह सूचनालकिनके ते चेडु गुणालकुन सोडिसी, मंची गुणमने, मंची उंडे गिरे, माकुन सपोर्टिंग इच्चु नेंड पेन वासिन वेहते इंजेक मने माम। इदिके मावा इदगिर पेन वाता, अदगिर पेन वासी वेहते। इच्चंगा गोष्टिन मरट जास्त, इगे वेहवालिकते बत्तंगिर मगे सप्पा वेहते। इव वेहतनके उंडे मुन्नेते गिरे, नंगा बतल पिटे बंगरामनरु वरोर बापु गिरे बंटिन टच केयुसिकुन ओनंगिर सलाह सूचनाल केंजका नंगा महगा जगन इंतोर। ते इहिन केंचक केंचक मरट सोत्तेके मावा चोकटा अंता अदेन लासी इहिन ताकुसीकट तेन मुन्ने वोकट तेन मुन्ने वोसिकुन इदु मावा आदर्श ग्रामम। तेन सूड़सिकुन उंडे दुसरोक ना सुधरे मातपने इहिन ईतल उंदी पवित्रंगा मावुर नाटनूर समदिरे इरनीर, अनि ताकनीर बाईक दादलीर यूथ वालीर गिरे, यूथ नगा गिरे, कोन्नी नेंड कलर तगिरे, मागा सलाह सूचना वाता कलर गिर कीकट, अनि समदि कार्यक्रम नगा मरट सामिल आसी, बाई सादरी वोकट, तेन पुराल नेंड, जंगुबाईना नेंड दिवस वाता देन लासी, नेटलु, जो बोरते मनकोम इनकिट ऊरु, कालकुन चप्पल सुटकीसी, ताककटु, बोर बोरे जरा आनल मत्तुरूरु। इंगे सोसे मायुरूरकुन गिरे, बलमिट पाया वायन वोन गिरे, डोल कांद सीतेके वजन आंता। अनि अदे पायवाल मायनल डोल, वोन बातले तेरा जति डोल मत्ते गिरे, वोना कई गिर नोयो, वोना गोटी गिर नोयो। अदेन लासी, बोर बोरते मनवालिर वाले, मनकट उंडे मुन्नेते गिरे, महगा यूथ ना इद ईतल टेम नगा मावुरु वेर्तलिर वानिर इंजेक आशा कीसे, इव रंड गोष्टी बदो पेन दगिरे, तेना मान दगिरे वड़कवल आता, तेन रोपो बदे भूल चूक आते गिरे माफी कीसी, मावरे मरे आंदुर इनकिट इंजेके मीक आशा कीसे, नन रंड गोष्टी समाप्त कींतन। बोलो बजरंग बली वीर हनुमान की जय।